उंदून लार वारसा। वा। दी छोरा, दी छोरी। हाव। मोटो छोरा श्रीराम, वा। धोंडबा राठोड। हा। दुसरे नंबरेर हमार रमेश, वा। धोंडबा राठोड। हा, हा। असे दी सुपुत्र। वा रे वा। असे उनुर बापे सारू। वा। असो कार्य घडांकाडे लारे छ की हमार बापेर कुणसी वाते उणेव न व। हा। करतानी आजेरो नाम तांड रखाडे छ। वा, वा। सवारेरो आनंदान छ। हा। सांभळे सारू तांडेवर नगर निवासी माई लोक छ। वा। आणि आये भी हमार से बाई पामण, वा। व हमार भजन करी से कवी लोक आता उपस्थित छ। प्यारे भाइयो, आजेर बडे गुना गोविंदाती भजन वेवाळ छ। हा। कारण भगवानेन प्रार्थना करा आणि भजनेन सुरुवात करा। हा। भगवंत, वा। आसो काम किदो। वा रे। भोत दिया रे भोत दिया, हाँ। नाथा आकाश नाथी धरती सब कोई विश्व बना दिया। वाह। अरे मूर्ती वेती कोनी, वाह। सुरती वेती कोनी, हाँ। पण तो एवढा विश्व बनायवाळो जे मालक छ, वाह। आणि वो मालके नावाला हमारे शिवा महाराज प्रार्थना किदे, वंदन किदे, किदे। आणि भजनेन सुरुवात किदे। हा। आपण बी बोलून वंदन करा, वा, आणि भजनेन सुरुवात करा। हा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर शिव भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। जगे वो जग तारू रे मार सेवा। ये जगदनी यारी रे जनार चोर यारी। जगे रो जग तारू रे मार सेवा। वा भाई वा। ए जगदनी यारी रे, जगाल चोर आई। ए मालक चालक रे, मालक सेवा। वा वा। ए जीवन तुल खाए खरावे आई। ए हसत मस्तक तारे। वा वा। तारे पगे खंड मारे वातो मेरू रे आई। ए गंगाधरेरो पक्को भरोसो तो बजेवा। गुरु प्रेमेती मारे नाथ लड़ा। भगवान जगद्गुरु शिवादास महाराजेन वंदन करायचा, वा, वा, की बंजारा समाजेरो देव छ। हा। आणि बंजारा कुळेर माई आम्हाला हमारे शिवा महाराज के कुळेर माई जन्म लिदो, हा। आणि कुळेर उद्धार किदो। किदो। हो। हा। साधू संत आहे करता आपण सामेरी सज्जन। अरे वा। और बाद ईश्वरसिंह बापू आयो, हा। रामराव बापू आयो, आयो। और प्रेमदास बाबा आयो। हा। म्हणजे ये अखिल भारतीय माई, वा, से लोक मार्गेर लगाए, हा। करता वो लोकुरो आपणे उपकार छ। हा। करन मेरे सज्जनो, आपणे उपकार करो छ, आपणे याडी बापेरो सुद्धा छ। हा। आपणे याडी बाप जन्म दिले छ, दुनियार माई लाय छ, करन तारी वगैरे वंदन करा आणि भजन सुरुवात करा। मंगल नाम गणेरो, से देवे देव महादेव रा। अरे मंगल नाम गणेरो। अरे मंगल नाम गणेरो, से देवे देव महादेव। मानेरो मानकरी छ, वा, पण संत लेख कोई बोलो, हा। ग म्हणजे गलती नाही, वा। न म्हणजे नाही, वा। प म्हणजे परीच्या पलीकडे, हा। ती म्हणजे सोम शक्ती निज वस्तू जाण। वा, वा। हो। हा। असो प्रकारे, हा। वो नजर मला खेरवी संत तुकाराम महाराज कच। हा। हा। सोम निज वस्तू, वा। सोम नामेरो हा गणपती छ, हा। सेर माई श्वासोश्वास नांदरो छ, वा। वो गणपतीन लोक पूजन किदे, हा। अन अंगेर कार्य सुरुवात किदे, सुरुवात। अरे मंगल नाम गणेरो, ए मंगल नाम गणेरो। नम्रता करतानी। हा। अरे भाईयो, असो भगवानेर नाम मिठो छ, भगवानेर नाम मिठो। असो नाम प्रभुरो निराळो चाले वाळो। असो नाम प्रभुरो निराळो चाले वाळो। असो नाम भगवंतेर नाम छ, अमृत मिठो छ, अन जे नामेती लाखो लोक तरगे छ, अन वोज नाम आज हमारे धोंडबा बापूरे कार्यक्रम सारू, हा। नामे बिना उद्धार वेनी करतानी, मेरे सज्जनो, असो नाम छ, हा। कारण असो नाम प्रभुरो निराळो। असो नाम प्रभुरो निराळो। पारावार छेनी। मेरे सज्जनो, जेर कन नम्रता छ, जेर कन शांती छ, जेर कन प्रेम छ, जेर कन दया छ, वोत भगवंत वसच। हाव। फालतू जाग वसेनी। वसेनी। जर हमारे, हाव, शिवा महाराज केनी, कलम कोंडा कडी, हाव, हंकारेती निकळच काय वो? निकळे। हा? हाव। एवढी अकल हंकार छ, जेर कन वैराग्य छ, हाव, जेर कन अभिमान छ। वा रे वा। और चकनाचूर करू लागत, चकनाचूर। आणि वो चकनाचूर करे सारू। हाव। जत सत विचार सत भावना। दुःख दिले हात सदैना। शेरो गर्व फिरायले वाळो। वा भाई वा। जत लीलता झरे सबुरी। यर अंतर बळ निर्मळ भारी। वो अंगार पछाये वाळो। पण वो नाम के तारच? हा। काई गर्वे वाळन तारच? अरे। कोनी, कोनी। अरे तो गर्व अंगार शेर जिराय वाळो। वा। कुछ, हा, जेर कन दया प्रेम लीनता। वा रे वा। हो, ये संत महात्मा के। हा। काई? काई? लालच। हा। लालच, लोभ, क्रोध, वा, वा, वा। अहंकार। हा। येती भक्ती वेईनी, येती भक्ती। भक्ती सारू मन उदार लागच, उदार। असो दयाळू दाता सागर. जन जीवदेव कर उद्धार. प्रेम पुरखच वांडोली वाळो. असो देव दयाळू सागर. जन जीवेव कर उद्धार. प्रेम पुरखच वांडोली वाळो. वा भाई वा. नाम भगवंतेरो छ. हा. ई मिटाय सारू साधू संतेर विस्तारा छ. हा. मेरे भाइयो, हा. संत लोक तो एवढी के, झाली गर्भाची रचना. वा. माहित नव्हते दोघे जना. पण काई, हा, मालम छेनी, छेनी. पण कु काई बणायचं, हा, ओर अंत ओन मालम हो ना. मालम. भजन हाच. हा. गर्भेरी तो वेगी रचना. हा. छेनी मालम दोई जणान रे. छेनी मालम दोई जणान रे. ये गर्भेरी ऊ कीदो रचना. छेनी मालम दोई जणान रे. छेनी मालम दोई जणान रे. वो भगवानेर सूत्र हो राहते. हा. मेरे भाइयो, हा, जना वो असो दयाळू दाता छ. अच्छा. काय कीदो? निर्माण कीदो चार खारी. जीव लक्षे सवयांची योनी. जल जल बहु देवाळो रे. अन बोलो, बोलो, बोलो रे. निर्माण कीदो चार खारी. जीव लक्ष 84 देख येवनी. अन कुकर मुतून पाव रे. अन बोलो, बोलो, बोलो रे. मेरे भाइयो, टाइम वेरो छ. करतानी बापूर एक कडीन माई आपण भजन करा. वा. हा. की जे नामे सर्व आयचा. वा, वा, हा, वा. टाइम काही कळो कोनी. हा. करतानी, वा, भजन आंग चलेगो. हा. हा, एक ओर दशे कडवा बोलन, वा, आपण समाप्त करिया. हा. कारण आज दुःख मेरे सज्जनो, वा, वा, से बेटे छे छ. हा. आज दुःख केन छ? हा, बेटान, हा, पोरीन, वा, नातीन, पोतईन. आणि से गणगोत सगळा शिरेन. हा. कारण भजन कच. दुःख वेगो छ रे, दुःख वेगो छ. बेटान तार बोडीन. नातीन तार पोतेन गणगोतेन. दुःख वेगो सगळा शिरेन. बाबू छोरा चलेगो देखो, आंखीना आसुरी धार. अन बेटारो वसव माईती सावरे परमेश्वर उदून शक्ती द। हमारे दोई बहीण आणि ईश्वर उदून सद्बुद्धी द, आछे विचार द, अतरा केतो हुयो, म मारे कार्यक्रमेन आत थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।